दाई सबरी हा, राम, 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 मोर प्रभु आही, राम आही। प्रभु, आप आ जाओ राघव, देर नमा करो राम। फूल बिछात हे, ओटी में फूल ल रखे हे अउ कुटिया से बड़ दूर रास्ता सक्सेना फूल ल बिछात हे। भगवान राम जी के चरण पड़ गे वहीं। त राम जी ल कहिथे, दीदी हो, भैया, ये तो मोर राम के लिए ना बिखेर, मोर राम आही ना, त ये पाँव फूल म चल करके कुटिया म जाही। तब कहे, काबर के दाई सबरी हा, मतंग गुरु के शिष्य मन हा, दाई ते हर रोज बिछाथस, कभी चल दे, बिखेर दे फूल ला। तब राम जी के जब चरण माड़े, त दाई सबरी कथे कि मोर राम के लिए ना बिखेर, मोर प्रभु के जो कोमल चरण हे ना, ये फूल म चल करके जाही, कोमल कोमल पाँव हे मोर राम जी के। राम जी कहे लागे, सबरी, नजर उठा के तो देख, जेकर ते इंतजार करत हस ना, ओ राम आगे। दाई सबरी हा चरण ल देखथे अउ चरणों ल देख करके नजर ऊपर उठा के देखथे। मेरे राम जी हे, श्याम सुंदर हे मेरे राम जी, घुंघरालू बाल हे, बड़े बड़े नेत्र हे, मुनि वेश धारण किए हुए अउ जटा बंधाए हुए हे, तरकस बांध लिए हुए भगवान राम जी, होठों पे मुस्कान हे। दाई सबरी राम जी ला ऊपर देखथे, ऊपर से चरणों के तरफ आथे, राम जी के चरण, दोनों चरण ला पकड़ लेथे, आँख से प्रेम अश्रु बहे लगथे। राम, आगेव राम, आगेव राम, आगेव प्रभु, आगेव भगवान। मोला ना विश्वास रहिसे भगवान, आप आहू करके। मोर मतंग गुरु जी कहे रहिसे, वो जात रहिस न भगवान, भगवान ल रे देख करके कहे लगत हे, प्रभु, जब भगवान कहिथे कि सबरी मोर जाए के समय होगे कथे मोर गुरुदेव हा, गुरुदेव कहे, गुरुदेव मैं आपके बगैर कैसे रहूं? सहारा चाहिए, आपके बगैर नहीं रह सकों। मोर गुरुदेव कथे, नहीं तो जाए मृत्यु लोक के, आए हैं उसको सब जाना पड़ेगा, जाए के समय होगे सबरी, ते चिंता मत कर, भगवान तोर कुटिया में आही चल करके। बस वही दिन के ते बस परमात्मा ले याद करबे, वो तो सहारा बनी। तब से मैं तुम्हारी इंतजार करत हों। मोर गुरु जी कहे दिस मतलब मोर राम आही, मोर भगवान आही करके। भगवान आप आगे प्रभु, ये जीवन धन्य होगे आज प्रभु, आप आगे। प्रेम के अश्रु से दाई सबरी हा पाँव पकड़े हे अउ आंसू निकलत हे दोनों चरण ला धो डालिस दाई सबरी हा। अउ ओली म रखे फूल ला तोड़ के दीदी हो, राम जी कहे लगत हे, प्रभु मेरे राम जी कैसे हे? हो मेरे राम की मूरत, राम जी के मूरत ला देखे लगत हे, श्याम सुंदर है मेरे राम जी, मुस्कान है, सारे दुख दूर हो जाए, बस नजर जो ही निकालते रहे, मेरे दुख हरता सुख करता राम जी का मुख। मेरे राम की मूरत देख पहली नजर, मेरे राम की मूरत देख पहली नजर, दरस पाके मन को सुकून आ गया, दरस पाके मन को सुकून आ गया। राम मंदिर गए जब दरस करने तो, राम मंदिर गए जब दरस करने तो, तब महिमा प्रभु की समझ आ गई, तब महिमा प्रभु की समझ आ गई। यदि ना होती माँ तो क्या होती जहाँ, यदि ना होती माँ तो क्या होती जहाँ, और जहाँ में मेरे प्रभु राम आ गए, और जहाँ में मेरे प्रभु राम आ गए। मेरे राम की मूरत, दाई सबरी निहारत हे राम जी की मूरत, देख पहली नजर, दरस पाके मन को सुकून आ गया। दाई सबरी गदगद हो गे हे। आवा राम आवा, प्रभु राम जी ला अब कुटिया के तरफ ले जथे, ओली में फूल बिछाए हवे, अउ दाई सबरी कहत फूल बिछावत हे, प्रभु राम आओ, राम आओ, आगू आगू फूल बिछावत हे। भगवान हरदम मुस्कुरात हे, पीछे पीछे लखन लाल जी हे, दाई सबरी के पीछे जावत हे। राम जी आवा प्रभु, आवा प्रभु, फूल बिछात हे, आवा प्रभु, आवा भगवान। सुंदर जो है आसन दे करके बिठाथे दीदी हो, जैसे भगवान बैठे लागे, दाई सबरी हे सरकी ल तिकाले बैठाए बर, दाई सबरी बैठे लागे, सरकी ल खिसका देथे, नहीं नहीं ये कर नहीं बैठाओ, फिर खींच देथे, नहीं नहीं प्रभु यहाँ नहीं, ये आपके बैठे के जगह है ना, आपके बैठे के लायक नहीं है, वो सरकी ल झर्राथे, दूसरा जगह बिछाथे। भगवान राम उतर जाथे बैठे बर। ये भक्त हरे, भक्त जैसे कहाथे ना, यहाँ बैठो नाना, आप यहाँ बैठो प्रभु, यहाँ आओ राम। राम ह दाई सबरी के पाछे पाछे जाथे। ये भक्त के भक्ति है। ऐसे भक्ति करने वाला भक्त हो जाए ना, तो भगवान भी तरसथे, काश कि हमारे माता होते, हम इनके हाथों से हम हलवा पूड़ी खाते। ये भगवान भी चाहथे। और आज देखो, वो विचार कहे कि दाई सबरी के हाथ से, वो संत है और संत के हाथों से प्रसाद लेना सौभाग्य होता है। हम भी इस सबरी के हाथों से कुछ मिल जाए, प्रसाद ग्रहण कर ले, ये भगवान भी चाह रहे थे। और आज देखो, कुटिया में गए, दाई सबरी जब मतंग गुरु जी कहे रहिस ना दीदी हो, कुटिया म आही कही त कुटिया के अंदर में रहे, अउ भगवान आही, राम आही, अउ मैं कुटिया अंदर में हों, नहीं देखही, तो बहरे बहर से निकल जही ता, त दाई सबरी ह अंगना तक से जाए, नहीं देख पाही ता ओला। अब कुटिया में अंगना से घर अंदर कुटिया में ला दिस, सुंदर आसन दे करके बिठा दिस दीदी हो। दाई सबरी अब सुंदर जो फल लेकर के, टोकनी के फल लेकर के निकले हवे, है ना, भगवान के आगू में आ गे और भगवान राम जी ला कहे लगत हे, प्रभु, ये आपके लिए है। भगवान प्रभु, दाई सबरी एकदम एक टक राम जी ला देखत हे और सुंदर देख करके कहिथे का, चलिए गा खिलाए लगत हे, भजन के बाद बतावन। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय श्री राम। जय श्री राम।